दिव्यांश स्टूडियो आरा। जसही भइल शाम काम हम करते धारा गईनी पिया देखले ओकरा साथ हाथ दू चार झाप हम खैनी। काल जसही भइल शाम काम हम करते धारा गईनी पिया देखले ओकरा साथ हाथ दू चार झाप हम खैनी। पूछले कई गो भातार तोर बाड़न ना पिया बने मरले मुआली के मारावा एगो देवारावा कारण ना। तो पिया बने मरले मुआली के मारावा एगो देवरावे कारण ना। माई रे काटल काटल गाड़ी दिहले माई बहिन के पूछले कि चक्कर बा चलत बोले के तना दिन से काटल काटल गाड़ी दिहले माई बहिन के पूछले कि चक्कर बा चलत बोले के तना दिन से कहले जिंदे मुआ के तोरा गाड़ब ना। पिया बने मरले मुआली के मारावा एगो देवारावा कारण ना। तो पिया बने मरले मुआली के मारावा एगो देवारावा कारण ना। माई रे मारी मारी मुहावा के नक्शा बदलले हवा उध के हमके घरवा से निकलले। मारी मारी मुहावा के नक्शा बदलले हवा उध के हमके घरवा से निकलले। तो ऐसी संचली रे दैया बनन ना पिया